भैया हो, कातना देवी देवता के भाड़ा भाखला के बाद हे करियावा खातिर एगो पार्टी तैयार हो गए। त काल गई रहनी स लड़की देखे। लड़की ठीके ठाक रहे, सुघर सागर रहे। हे करियावा ले साला ले त ढेरे बढ़िया रहे। त का बनलू कि दान दहेज जो भी लेन देन होला सब हमके तय हो गए रहे। तो घरे अइला के बाद लड़किया के माई फोन करतिया, कहती कि ए जी ऐसे जरा लइकवा के साथे जौन हो गोरका लइकवा आई रहनु ओही लइकवा के सेट ना कर दी। हमार लइकिया के शादी करा दी। उ लइकवा में जोड़ी जमी हमार लइकिया के। तो भैया ई करियावा वही टेंशन में जौन बा रो रो के अपन हालत बेकार कर लेल बा। देखत नहीं खजा कैसे उरुआ लेखा आज हो बाबा। यही से कहम कि गोर लइका के लिया के मत जइह जा। ये जमना लइका के शादी करे के बानू लइका ले जितना करिया लइका हो सब भले लिया ताकि एकर सेट हो जाए जाना के होखे के।